by Sri Ram Recording Studio, Jadupati Bazaar. श्री राम Recording Studio, जदुपति बाजार। कोके तैयारी धली हगारी पेन के सारी हो किनी प्रसादी चलो अगारी माई दुआरी हो हाँ जोड़ी सलामत हो रखी है मैया गाली हो मैया गाली हो मैया गाली हो कोके तैयारी धली हगारी पेन के सारी हो किनी प्रसादी चलो अगारी माई दुआरी हो हाँ जोड़ी सलामत हो रखी है मैया गाली हो मैया गाली हो मैया गाली हो लागी लाद भूत नजारा हो लगे बड़ी प्यारा मजा आई गरम बेला में दे जाना आई हो शाम के बेला में जदुपति के मेला में ए जाना आई हो शाम के बेला में कोरियाही के मेला में ए जाना आई हो शाम के बेला में जदुपति के मेला में होला हो पूरा सपना अधूरा जे दरबार जाला होला जे ललसा धरेला कलसा उहे हो प्यार पाला हाँ कमलेश पे दर्दी जान तोहरा खिलाई छोला हो खिलाई छोला हो खिलाई छोला हो होला हो पूरा सपना अधूरा जे दरबार जाला होला जे ललसा धरेला कलसा उहे हो प्यार पाला हाँ कमलेश पे दर्दी जान तोहरा खिलाई छोला हो खिलाई
स्टूडियो जदुपति बाजार।